बहुत दुगोला का वाला बड़ा है बतावा 3 दिन के जोगी लोग के थी लक्ष्मण छपरा में खूब तूफान जी के रामा शंकर जी के चल रहता ना घरी दुगोला का और दुगो कबूतर नए नए भइल बड़े सही कभी परवे काट देबे उड़िए न सकबा राग बिल वाला भर बराती देख के भरे के नहीं खे देखो लो बड़हा आदमी के बारात में अगर 5 गो बैंड वाला जाई तो शिकायत के कर हो बेटा के जी 5 बजवा ले आइल बा बरती हवा हलुका है हो का आई बच्चा बैंड आइल बा ते में कम से कम 20 गो सजिंदा होई है तो होई जे बबुआ बच्चा बैंड हो वहां के तो रानीगंज वाला अरे 20 गो तो कर मसाज ढोवे वाला बा ओकर बड़ाई होला आ तू 5 बजवा लेके आइल बड़ो एमे तार शिकायत कहां हित भागल अरे हित कहां जइबो हो जेकरा के कुछ कह देबो बना देबो दरोगा जी हां जी उहे तारा के पचरी ठोके लगी कल से गाड़ी देबे लगी प्रमाण बा ऐसे कियारा पालता खा जाले अरे समैया पलटा खा जाले समैया त पलटा खा जाले अरे समैया सुन ले भोज दुल्हन के चाचा जी हमारा अजय बाबा पिरौटा से हां जी प्रणाम करनी है रवा जी अबे हाँ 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 ठीक धन्यवाद राहुल श्री हरेश राय गवनई भैया राजेश सिंह जी कौना टोला के बानी उतराए लागत रहते तनिए देर में नाव का टोला साफ अच्छा दुल्हन के चाचा बनी रुआ प्रणाम करनी है हार्दिक अभिनंदन शुभकामनाएं बाद में फिर हम आके ले ली मलिकार ले ली चंदा केवटिया हमारा भोजपुर जिला से काली पूजन समारोह के अध्यक्ष महोदय जी ले एगो ले जाके भाग गेल बहरी दुल्हन के चाचा जी हजारों हजार रुपया पुरस्कार दिली एगो तो मजबूरे बा पक्का सर में ले ले एकरा के टांगे के परी तब जाई बहरी और बाजी ये हमारा बच्चा बहन के मास्टर साहब विनोद बाबू विनोद सिंह जी नाव का टोला हाँ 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 तो आई है ना जोरा आई तारो दौड़ दौड़ लगता रुपया में हमारा के लोग बोला कहते कि ले ले जाई तो बतावा अंतर बाकी ना का करब दोनों की बावारा में अपना कर ले ली है दहिनवारा में हमारा के ले ली का करब दोनों जना हलुके ना हो मैंने बावारा में वो अपना के लिए दहिनवारा में तू ले लेबो पागल कहीं ब्यासन के तार शिकायत कराते हां जी दोनों छप रही जवान बड़े ब्यासन के नाम पर कलंक लगा देले दौड़ दौड़ पैसा मांगे फिर लगा ब्यास के काम ही हो घाला बबुआ बनले पर के सार मिले बनले पर बहनोइया हम होने करनी है तंकर बेंजुआ सुनात ना रहा तन बेंजुआ में आवाज दी बढ़ा दी बहरी वाला में बाहरी वाला में लगे ना बहरी बकुआइल बने जाए तू अपन निमन सा नाम बताओ के कर का नाम बकुआइल बने का गावत ननू सिंह कहला ननू सिंह बैदा ना दूध हैले को कहां पर बगल में दूध हैले ना नु
ननू सिंह अघैला अहैला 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 बहुत बहुत धन्यवाद नानू बाबू के बार बार प्रणाम। तनी थेथरा कुछ बोलत है ठीक बा हो जाला हो जाला। ए बाबू ध्यान दो अगर तारा घर के विधायक बन जाई हाँ तो तू दूर के रिश्तेदार होखबो तो कहबो जो हम के हैं ए हई तो हम ही न हैं हमें जो है फलाना विधायक के साथ हाँ अरे रोवा के हैं जी रवा चिन्हत देखिए हमर पाहुन के हमर पाहुन जिला परिषद हवे वो है ना बनले पर के सार मिलल बनले धन्यवाद राव का नाम पड़ी राव भैया हरेंद्र सिंह जी ये राव देखते जानल सुनल लागत या अबुआ अब अरे हाय परशुराम का काना नु हमें हबड़े सेशन अच्छा माला निखे काका प्रणाम कहनी है तोहरा के बहुत दुगोला गवाले बड़ा है बतावे 3 दिन के जोगी ये लोग के थी लक्ष्मण छपरा में खूब तूफान जी के रामाशंकर जी के चल रहता है ना घरी दुगोला गवने और दुगो कबूतर नए नए भइल बड़े सैनिक कभी परवे काट दे उड़िए न सकबो। परशुराम काका के बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन शुभकामना बनले पर के सार मिललन बनले पर बहनोइया रोइया आर बनले पर का मिलले पैदा के दवैया न त हितवे हो जालन स न त हितवे हो जालन स अरे मुदैया सुन भाई बाबू अनूप सिंह जी हजारों हजार रुपए पुरस्कार लेके आई हमरा के देनी जय हो जय हमरा हो। तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार बताई तो अब बताएं रुआ के छेछड़ा कह हाँ रह गया रवा बारात मलकार बनी अच्छा हमारा विनोद बाबू भट्टेदार साहब नैनी नीरज सिंह जी के अच्छा विनोद बाबू भट्टेदार यानी ईट भट्टा कमलकार के पार्टनर बनी शेयर बनी हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा हाय देखी ना तनी हाजी समझावे कम प्रयास करो बनले पर के सार मिलल जे करे के तू सब कुछ कइले उहे दे लगा जे करे के तू सब कुछ कइले उहे दे लगा भैया हमरा अभय यादव जी रेवती के माध्यम से पुरस्कार देनी बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना जेकरे के तू सब कुछ कइले उहे दे लगा केहू के ना छोड़स करस केहू के ना छोड़स करस अरे बेटी महतारी कहले कुंवर जी अरे गवैया तू न कहले कुंवर जी गवैया सुन ले भैया सुन ले भैया अब तो है एगो माचो कंपनी की बहनचो कंपनी के कच्छे हमरा के पहनावल